एकुरेट होई कि ना असोभेट खुली कि ना राउर गेट होई कि ना असोभेट खुली कि ना राउर गेट सुनेला पूछता बेरा उचेला मनवा में बास सपीस का बाटे राउर मीसा लागी कि ना सुनेला पूछता बेरा उचेला मनवा में बास सपीस का बाटे राउर मीसा बाबा करी जनी रौरा लेट होई कि ना असोभेट खुली कि ना राउर गेट होई कि ना असोभेट खुली कि ना राउर गेट खुली कि ना राउर गेट खुली कि ना राउर गेट बाटे करोना सबका पकिरी पा करी हरे राम के दुखबा हरी ए बाबा देशवा के कोना कोना फैलल बाटे करोना सबका पकिरी पा करी हरे राम के दुखबा हरी बाटे करत सुहानवा असोभेट खुली कि ना राउर गेट होई कि ना असोभेट खुली कि ना राउर गेट सुनी सुनी भोले दानी ढेर भइल परेशानी सुनी सुनी भोले दानी ढेर भइल परेशानी पूछतानी बाबा हम एकुरेट होई कि ना असोभेट खुली कि ना राउर गेट होई कि ना असोभेट खुली कि ना